जाबो। बाजार? हाँ। बाजार मैं ह नी जांव भैया। हाँ? मैं ह नी जांव जी। संग जाबो का? अरे यार, आज हमर बरोली में बाजार करके आए हंव मैं। अउ संग दे ना। ना, हाँ, संग दे थोड़ी जाहूं जी। हाँ, नहीं जा। नहीं जांव भैया। त बजरहा मन कितने? बजरहा मन तो चल दे हे गा। कतका बेर के गा? आधा घंटा हो गे। आधा घंटा? हो। वाह, मैं आदमी नहीं पांव का गा? आदमी मिल जाही ना गा संगवारी रास्ता में। संगवारी मिल जाही? हो। त तैं नहीं जा। मैं ह नी जांव भैया। अरे भैया। ओए। तेह बीड़ी ल पियथस, बढ़िया करथस जी। हाँ। अउ मुंह के अंदर काबर खुसार देथस? ओकर जगह में हे। अउ मुंह भीतर जगह हे? हाँ। अउ तोर जीभ ह तो जर जाही गा। ओह काबर जाही गा? अच्छा। हाँ। सुनत हस? हाँ। अब काबर बाजार जात हों जानत हस? काबर जात हस? बिहनिया ले कमाए बर जाबे। हाँ। अब 12 बजे घर में कमा के आबे। हाँ। अउ ढंग से तोला खाना नहीं मिले तो अच्छा लागही? नहीं लागे गा। मैं 12 बजे कमा के आए हों, मोर घर के बाई हर चटनी मढ़ा दे खाए बर। हाँ। चटनी में खाबे? चटनी में कैसे खाबे? खाबे? मोला दबात हस का जी? नहीं खाबे, का कथों गा? चटनी में कैसे खाबे भैया? खाबे? या। चटनी में? चटनी में कैसे खाबे? हाँ, वो मैं 12 बजे कमा के आए, मोला चटनी में खाए बर देता, खाना खवाही का कथों। हाँ, तो घर में लान के राख दे, मढ़ा दे, तो रांध रांध के दो। उल्टा तोर ऊपर भड़क गे। मोर ऊपर भड़क गे। अच्छा। त मोला रिस नहीं लागिस। रिस नहीं लागिस? नहीं, रिस लागिस। हाँ। तो आज जात हों, 15 दिन के खर्चा इकट्ठा लाने हों। 15 दिन के खर्चा? 15 दिन के खर्चा लान के मढ़ा दे, रांध रांध के देत रही। अरे। पर टेंशन लेबे गा? अरे भैया, तेहर कहीं साग सब्जी लाबे तो एक हफ्ता भी नहीं जाए। एक हफ्ता नहीं जाए। तो काय सब्जी लानबे तो 15 दिन जाही गा? 15 दिन कहाँ जाही गा? वो हर जाही का? का हर? भांटा हर। भांटा हर? हाँ, वो सुगड़ी सुगड़ा करके। हाँ, खोइला खोइली करी देबे तो चल दी। चल दी ना। हाँ। अउ ओला सोच के जात हों। अच्छा, भांटा लानहूं कहिके जात हस? हाँ, त तैं नहीं जात ना? मैं ह नहीं जांव भैया। ले भाई, मैं चलों हैं। हाँ, ले चल। चल। ए हाय रे, हाय रे आमा डारे मारे, हाय रे, हाय रे आमा डारे मारे, कोयली बोलथे रे आमा डारे मारे, कोयली बोलथे गा आमा डारे मारे। हाय रे, हाय रे फुलवारी मारे। हाय रे, हाय रे फुलवारी मारे। भौंरा लूरथे रे फुलवारी मारे। भौंरा लूरथे गा फुलवारी हेलो, राज सिंह भैया के तरफ से हमें 50 रुपया पुरस्कार मिले हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, मुताजी से शुक्रिया अदा करता। क्या? ये दाई, कोनो अउ मरारी बेच के चल दिस का गा? कइसे बोहनी त कम से कम कराव गा। आज एकोच किलो नइ बेचे हन। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंदी ले, धनिया ले। इला कथे गा, जेला भगवान देले छप्पर फार के देथे। अब मैं 3 किलोमीटर थके बर काबर जांव? अब भांटा लेना हे मोला, अब भांटा सामने आगे, एकरे भांटा ल नी लिहूं, थके बर जाहूं काय? ले न दीदी मन, ईमान से उही मरारिन तांव वो, रोजे बेचे ल आथंव, कइसे नी चिन्हत तुमन कहत हंव। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले, धनिया ले, मुरई ले। ए! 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 कइसे दबात हस? कइसे दबात हों? हाँ? मसक के दबात। जी दादा। कइसे गोठियात हस गा? नहीं, सरपंची गोठियात हों हेरबे। काय कहत हस? का करत हस? का करत हंव? तोर आँखी फूट गे? मोर आँखी फूट गे? हाँ? ई तो हे रे। आँखी फूट गे कथस? नहीं गा, त मैं भांटा बेचे ल जात हंव, नहीं देखत हस? भांटा? हाँ? अब मैं कहाँ जात हों जानत हस? त तैं कहाँ जात हस? त मैं कइसे जानहूँ ओला? भांटा ले बर। हैं? भांटा ले बर। भांटा ले ल जात हस? ते जात हस बेचे बर, मैं जात हों ले बर। हाँ। तोर भांटा ल मोला दे, तोर भांटा बेचा जाही, महूँ भांटा पा जाहूँ, तहूँ घर जाबे, महूँ घर जाहूँ, दे। कस गा? कस गा, मैं पाना धरे हों गा। काला कस हों? वइसने नइ कहत हों। हैं? ते 1 किलो लेबे धन 2 किलो लेबे? ते जगह कइसे ना, चल बजार में दूँ, चल। ते के किलो धरे हस? मैं 15-20 किलो धरे हों। 15-20 किलो? हाँ। ए, कम होगे। मैं अउ जादा लिहूँ कहत रहें। कम होगे? हाँ। अउ जादा ले रहिते? हाँ। तले कतका कन ले रहिते? 7.5 किलो। ये दादा। तो का 7.5 किलो जादा हे, धन 15 किलो जादा हे? अब बता ना भाई। बता ना भाई, कहिथस गा ओ गा। हाँ, हाँ। आई, ईमान से रेंग रेंग के सही गोड़ हाथ पिरा गे, आई ह लिहाँ कहाथे, सही लेबे गा? आहो। ईमान से लेबे ना? लिहूँ वो। लेबे त ले, ए डहना। कइसे? ले उतार। उतार? हाँ। कोन उतारही? ते उतार ना। ते उतार। मोला उतार कथे, मैं उतारथों। ते चघाय हे ते उतार। मोला उतार कथे, मैं का उतारथों? ए, तोर दिमाग खराब हे। कइसे दिमाग खराब हे? काला उतार कहथस? भांटा दे दे। हाँ? ए मुड़ी मा भांटा ल बोहे, तेला उतार कहत हंव। ओ, भांटा ल उतारे बर ए? हाँ। वाह, अब मैं कछु ल उतारे बर ए कहत हंव। या। धीर लगा के धरबे गा। हाँ, कति ले धरों? कइसे दिमाग जान में तेगा? तो बताबे त तो। नहीं गा, अतका बड़ टुकना के मुहड़ा नहीं दिखत हे। मुहड़ा? हाँ। भैया? हाँ। हाँ, दिखत हे। अले। तोर हाथ ले चपकत हे। तो तोर हाथ ला घुचा ना। धराही तेल मैं का करिहूँ? ले देख के उतारबे, अब बड़ो देनी। आहो, दे, देख के उतारथों ले। अब बने तक धरे का वो। ते आदमी ला मारबे का? भग ले छोड़था। रात होगा? हैं? तोर मुंह ला मोर मुंह में कइसे ढेस देथस? ढेसा गे? हाँ? ए, ढेसा थोड़ी हे पगली। मिलन होथे। ये दादा, ईमान से ते कोई भी आदमी ले पूछ ले, 1 किलो के जगह में 2 किलो, 3 किलो, 4 किलो लेथे, हाँ, अउ रोजे के मैं ग्राहक हे मोर, हाँ, मैं गोलिंदा, गोलिंदा भांटा रोज के टोरे हूँ, मैं सस्ता में देता हूँ, भगवान कसम, एक घंटा मोर सब्जी ली, दू का, तीन का, चार का, पाँच। हाँ, हाँ, ले गोठिया, हाँ, हाँ। देख ना, इहाँ छटना ला मढ़ा दे, एती जाके नितका भांटा एक के तीन का लेथे, चार का लेथे, गोल गोल भांटा मिठाथे, फलाना करथे करत। ईमान, मैं तोला बतात हंव गा, हाँ, हाँ। कोई भी आदमी ला पूछ ले, 1 किलो लेथे, 2 किलो, 3 किलो, 4 किलो लेथे, रोज क्या था, बिहना टोरे, गोलिंदा, गोलिंदा भांटा, उधार कर देता हूँ, भगवान कसम। हाँ, हाँ, हाँ। क्या? हाँ? ओइने कोनो बेचे जाथे? त कइसे बेचथे? कोनो मरारी ने, कोनो कोची ने, कुछु चीज ला बेचे जाथे, सुग्घर सामान ला मढ़ा देथे, चुपचाप बइठे रथे। हाँ। इहाँ सामान ला मढ़ा देथे, एती भाग, नितका भांटा हे, गोल गोल भांटा हे, एक का तीन का लेथे, चार का लेथे, पाँच का लेथे करत। आई, मिही भुला गे रहेंव का गा? अच्छा। आई? हाँ? मिही अइसे बइठे रहिथे कि हाँ। ए, दिसने? देख, अभी कइसे सूट करे हे? अभी फबिस हे गा। ओइसने बइठे रथे, हाँ। सामान ला मढ़ा के चुपचाप बइठे रथे। हाँ। तहाँ ले वाल मना के निहर निहर के देखत रथे। ए! त निहर निहर के देखबे धन लेबे? लेहूँ तो कहत हंव। लेबे ना? हाँ। ले जल्दी कर ले चल। ले उघार। ये दादा मैं मर गेंव भाई। तोर दिमाग खराब हे? कइसे? काला उघार कहत हस? ये पगली होगे का गा? अरे कोनो आदमी कुछु चीज ला लेके बिना देखे लगही? एक घट घट ले तोपे त बिना देखे लगबे? आई? कढ़ाई के कोतरा हे का हे? आई भांटा ल कथस गा? हाँ, नहीं, ओका छोलो उघारे भरे। उघार कथे दे, कइसे उघारिहूँ कथे। आई ईमान से ताजा हे गा, बिहना कन के टोरे हंव। हैं? बिहना टोरे हंव, ताजा हे। बिहना टोरे हस? हाँ। त 15 दिन रोकना हे सब्जी ला। हाँ, रुक जाही, चल। रुक जाही? हाँ, देख लेना गा। का बिहनिया टोरे हस? हाँ, बिहना टोरे हंव, देख ले। देखा? ए, बिहनिया टोरे हो कथे, सब भांटा पोलपोलो हो गे हे। ये दाई, वो कइसे पोलपोलो हो गे, कइसे गा? देख ना, सब भांटा पोलपोलो हे। देख गा, बिहना कन टोरे हंव मैं, हाँ। टोरे हस? आई? हाँ। बिहना टोरे हंव, पहिली आए हंव छोटे पटनी। छोटे पटनी। आई, ओहा ले छोटे डाभा। छोटे डाभा। छोटे डाभा ले बड़े डाभा ओती सोनामुंदी आए हंव। ले चार ठा गाँव बुलाए हस। हाँ। ओकरे बर भांटा पोलपोलो हो गे। हैं? वो कइसे? वो कहाँ जात हे, वो कहाँ जात हे, उहाँ मसक देखत हे, उहाँ मसक देखत हे। सब मसक मसक पोलपोलो करत हे। गा, तोला लेना हे धन नहीं गा? लेना हे। त बदनाम मत कर ते, चल ले, चुपचाप ले। त कइसे देबे? ले, ते कइसे लेबे? त किलो तरा धरे हस? नहीं धरे हंव गा, भुला गे लेव आज। हाँ, तो देबे कइसे? ले मलवन में ले ले गा। मलवन में? त रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे गा। अरे, सबो भांटा ला कतक में देबे? सबो ला? सबो भांटा ला। सबो भांटा ला कतक में देबे? सबो ला? सबो ला। महूं ला कहिथस का गा? ए, त ते भांटा। ई ला वो। ई भांटा ला का को, सबो ला कतक में देबे, सब ला? सबो ला? हाँ, सब। ये दे तो तोर अंगरी ह मोर ले नहाक जात हे। त ये ला कहत हों। ले 1000 में दे, हाँ। 1000? हाँ। तोला 1500 दिहों। हाँ, बन जाही, बन जाही, बन जाही। 15 किलो भांटा लिए 1000 कहत हे। ले न त मैं केहेंव त का होगे, ते कतका कन देबे तिही बता। तोला बताओं? 500 दिहों। 500 में नहीं बनेगा। कतका में बनही? ले 1000 केहेंव त का होगे? 200 रुपये छोड़, हाँ, 800 दे। तोला एक बात कहूँ, 500 केहेंव तो का, 200 छोड़, 300 दिहों। ये दाई, रात होगा? हैं? तैं चढ़त हस धन उतरत हस? तो ज्यादा चढ़े ले गिर के नहीं मरों। वाजिब रेट कहिबे त 700 रुपये पड़ही तो। 700? हाँ। 100 कम कर, चल। नहीं करूंगा। 100 कम कर वो। ले 50 देबे अउ। अउ 50 हटा। ईमान से ताजा हे। तोर भांटा तो ये दे। ये दे, ताजा हे गा। हाँ, ताजा हे, काचू रहे। दे। ईमान से ताजा, ताजा। मलोन में दे। ले गा, सरी रेंग रेंग के गोड़ हाथ पीरा आगे कतक ले। हाँ। घूमत रही हूँ। देख, अभी 3 किलोमीटर थके बर जाए रहिते ते। सोझे में हे नी? हे ना? हाँ। तोर भांटा बेचा गे नी? बेचा गे गा, बेचा गे। महूँ भांटा पा गे। पा गे ले, हाँ। हाँ, तहूँ घर जा, महूँ घर जा। हाँ, बन जाही, बन जाही। हाँ, जा। बन जाही। जा बाबा, जा। तहूँ घर जा, महूँ घर जा। तो चल, भांटा तो बेचा देगा। चल। ये का? अब पैसा कतका बेर देबे गा? हाँ? पैसा? ए, पैसा नहीं देहूँ। मोला कतका बेर पैसा देते हैं? ओहो, इसने मार नहीं खाए रे। आई, मार खाथे कहिथे गा? हाँ, देख, अब बेचारी धंधा वाली हे, पैसा नहीं देबे तो बनही गा? पैसा देना चाहिए भाई। ए गा, ए! काय? ते पैसा धरे धन नहीं? धरे हंव वो। त काय ते खजवात हस? ए, चिल्हर खोजत हंव। चिल्हर? ते देबे चिल्हर? कतेक के? 1000 के। 1000 के? 1000 के। ए दादा, मैं तो 1000 के नोट नहीं देखे हंव गा। हाँ, तो उही ला तो खोजत हंव मैं। त चिल्हर नहीं हे मतलब तोर जगह? नहीं हे ना। ते पल पल खाथस? नहीं खांव गा। वो चल ना खाबे दुकान में। नहीं खांव, कभू नहीं खांव। ए, त चिल्हर हो जाही ना वो। हाँ, चल आज भर खा लंव, चल। अच्छा, चिल्हर हो जाही, दुकान में चल। दुकान? हाँ, दुकान में। ये कौन में होथे गा? का हे? दुकान हे। अगल बगल में। कान ला कहिथस का गा? हाँ, दुकान। अच्छा, किराना स्टोर? हाँ, किराना स्टोर, चल। ते मस्त हस ओ। हैं? नहीं, बढ़िया न गो, भांटा देता बढ़िया। बने भांटा देता। चल गा, रेंगा, रेंगा, जल्दी कर, चल। ये सस्ती मा बेचे वो, ये बस्ती मा बेचे ना, ये मस्ती मा बेचे वो, बस्ती मा बेचे ना। रेंग रेंग के सरी गोड़ हाथ पिरा गे, अइसे कहिके मैं तोला सस्ता में दे दे हंव त दुनिया भर चिल्लात काबर हस? वाह, अब सस्ता में पा गेंव, के खुश लागत हे। तोला सस्ता में दे हंव त देखइया मन नहीं मांगही सस्ता में दे? वो मन मांग, काबर मांगही? कइसे नहीं मांगही? नहीं मांगे। त तोर मन के बात ला मन में रख। ए, मन के बात ला मन में रखबे त पेट ह नहीं पिराय? कइसे पेट ह पिराही? पिराथे वो। नहीं पिराय। ते दुनिया भर चिल्ला मत। सस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। ये बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। निकट मिट हे। निकट मिट हे गुरतुर गुरतुर बोल। सस्ती मा बेचे। मस्ती मा बेचे। कइसे आदमी के था? ए, घुमा घुमा के बेचे। से दिमाग का बेचे हगा? खोल खोल में बेचे। कइसे काटे रहे हो? मुहुटा मुहुटा में बेचे। गली बेचबो गा? ए गली मा बेचे वो भांटा गोल गोल। मस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। मस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल, बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। कनिहा मा करधन पहिरे जइसे लहसथे आमा के डार। मुड़े मा टुकना बोहके भांटा ले लो कहिके गली में तैं पारे वो गोहार। तोर दिमाग खराब हे? कइसे? मुड़ मा टुकना बोही के भांटा ले ले, पताल ले ले, अइसे कहिके गली मा गोहार नइ पारहूं त कोन ह जानही कि महारानी सब्जी बेचे आहे कहिके? त मैं गलत कहत हंव? काय कहत हस? गोहार पारत हस नहीं? कइसे कहत हंव? कइसे कहत? भांटा ले लो वो, भांटा ले लो गा, नहीं कहत हस? त नहीं कहिहूं त कोन ह जानही गा? त ओला तो कहत हंव। आई त तैं बिजरावत काबर हस? बिजरात नहीं हंव वो। त कइसे? आना भांटा वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतार कहिके तोर संग गोठियाथे। भांटा वाली कहिके कतको गोपलाथे, टुकना ला उखाड़ कहिके तोर संग गोठियाथे। निकट घुर घुर के निकट घुर घुर के देखे अउ पूछे काहे मोर। सस्ती मा बेचे, ए मस्ती मा बेचे, घुमा घुमा के बेचे। कैसे आदमी है वो? मुहटा मुहटा में बेचे। मार के उदाई है तब देखे। बला बला के बेचे। नहीं बेचबो। गोठिया गोठिया के बेचे। एक गली मा बेचे वो भांटा गोल गोल। गली मा बेचे वो भांटा गोल गोल। कड़हा कोचरा ला भीतर म राखे, सुघर ला ऊपर में मढ़ाए। ये दादा। लेवइया मन ला बला के गोरी, ते काबर ओकर संग मुस्काए। कैसे आदमी ते हे गा? कोई भी लेवार ला बला के ऐसे मुंह ला घम घम ले करे नहीं तो कोन कही? एकर मुंह कान के ठीक नहीं, नहीं कहा है। हाँ, तो उसने तो कहा था मैं। तो कैसे कहा था? बला था नहीं। कैसे कहा था? नितका भांटा ले लेना, गोल गोल भांटा ले लेना, ले लेना। मुस्का मुस्का के गोठिया। मुस्का मुस्का के बढ़िया प्रेम से नहीं। अउ नितका नितका ले दू ठन ऊपर में मढ़ा के कचरा कोड़हा ल भीतर में अउ मलोन में रितो देथस। तोर मन नहीं आथे तो वापस कर। हैं? भांटा ल वापस कर चल। आथे। त काबर कड़हा कोचरा कहिके बदनाम करत हस? ये सोना मुंदी गांव में मैं रोज आथंव। देखो दू ठन कड़हा कोचरा हे तेला तो कहाथंव। काय कड़हा कोचरा हे तेला कहाथस? आना भांटा वाली कहिके कतको पर। हैं? काय? कतको चौतरा रहिथे जमो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धरा। कतको चौतरा रहिथे जमो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस वो। कोनो पैसा के, कोनो पैसा के पाकिट देथे गो। मस्ती मा बेचे, मस्ती मा बेचे, बुला बुला के बेचे। नहीं बेचों, मोर पैसा दे, मैं घर जाहूँ। बला बला के बेचे। दादा, कैसे आदमी मोला गारी खवाही का कथंव? नरिया नरिया के बेचे। मैं जान डारेंव तोर नियत खराब हे, तैसे लागत। गली मा बेचे वो भांटा गोल गोल। गली मा बेचे वो भांटा गोल गोल। गली मा बेचे वो भांटा गोल गोल। हेलो। हेलो। नैतिक भैया की तरफ से 20 रुपया पुरस्कार के हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, तहे दिल से शुक्रिया अदा करता। हेलो, राय सिंह भैया की तरफ से 20 रुपए का पुरस्कार दिए हैं। मेरे तरफ से, मेरे पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद देती हूँ। काय? है ना? हेलो, श्रीमान झगन पटेल, ग्राम छोटे पटनी से, इनके तरफ से 20 रुपए का सप्रेम भेंट हमारी संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। ते कहाँ रहथस तो? आय? कहाँ रहथस? आई, मोला पूछथस का? हाँ? मैं रहे बा वहाँ बार राज रहिथंव गा। बार राज? हाँ। तो तुम्हर बार राज में भांटा नहीं बेचाय? अतकी धुरिया ते भांटा बेचे बर आए हस? वइसने थोड़ी गा। हाँ। मैं ससुरार खटे ला आए हंव। खटे बर आए हस? हाँ। कहाँ? बड़े पटनी। पटनी में? हाँ। अउ बारंग खटत नहीं बनिस? ते कैसे आदमी हस गा? मैं बुटरू आदमी हूँ। नहीं गा, जेकर किस्मत जिहाँ रही तिहाँ खटही। ओहो, वो किस्मत ला कोन बताइस? ए, दादा, अब एला कोन बताही? पटनी के मन हमर घर ला देखे ल गे रिहिसे। तुम्हर घर ला देखे बर गे रिहिस? हाँ। तोला देखे बर नहीं जाए के? या, वो एके मतलब हे गा? हाँ, ते अब घर एके ठन होगा। हाँ, तो रातू गा? हाँ? तैं कोन गाँव रहिथस? ए, मोर गाँव नहीं जानत? नहीं जानत हंव मैं। जेवरा, जेवरा। हाँ? ए तो जेवरा हो। जेवरा रहिथस? हाँ। सही गा? हाँ। ये दाई। मैं तोर दाई हूँ। मोला दाई कथे। जेवरा म तो हमर लोग जन हावे गा। तुहर लोग जन हे? हाँ, मैं तो जाथंव तुहर गाँव म। तुहर गाँव म बहुत बड़े कदम के पेड़ हावे ना? हाँ। बीच गली म। हाँ। हाँ, मैं तो जाथंव जेवरा गा, मोर भैया भौजी मन रहिथे। रथे? हाँ। त तो मैं तोला तो नहीं देखे हूँ। मोला नहीं देखे? हाँ। आई, त रातो में गेंव त तैं कहाँ रहे गा? अंदर में। अंदर में? हाँ, अंदर में रहे ना। काय अंदर में? घर अंदर। आई, घर अंदर में गा? हाँ। त मैं तो जात हूँ गा, उहें गा। त जेवरा तो रथा वो। हाँ। या चिल्हर तो नहीं मिलत हे। चिल्हर तो नहीं मिलत हे। तो हमर घर गाँव तने चल, चल, चल देबे, चल। उसोले? हाँ, उसोले, चल। हाँ, चल गा, चल, चल। पैसा मिल जाही ना? मिल जाही ना? घर में मिलही। घर में मिल जाही? हाँ, चल, चल। चल ना, चल। बोला, चल, चल। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। आहूँ गा। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहे, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहे, आबे रानी कदम छाँव मा। दीवाना छत्तीसगढ़ के, मैं हूँ दीवानी रायपुर वाली। पूरा दीवाना छत्तीसगढ़ के, मैं हूँ दीवानी रायपुर वाली। आहूँ राजा तोर से मिले बर रस्ता दे संगवारी। आहूँ राजा तोर से मिले बर रस्ता देखत रहिबे संगवारी। हेलो, सरपंच, सरपंच सरदार के तरफ से हमें 100 रुपया पुरस्कार में दिए, उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, तहे दिल से शुक्रिया अदा करता। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहे, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहे, आबे रानी कदम छाँव मा। मंगल के बाजार के वो देवरा मोरे गाँव हवे। मंगल के बाजार के वो देवरा मोरे गाँव हवे। आबे रानी 3 बजिया मा वो नदिया तीर कछार हवे। आबे रानी 3 बजिया मा वो नदिया तीर कछार हवे। मंगल के बाजार के वो देवरा मोरे गाँव हवे। मंगल के बाजार के वो देवरा मोरे गाँव हवे। आबे रानी 3 बजिया मा वो नदिया तीर कछार हवे। आहूँ राजा 3 बजिया मा गा नदिया तीर कछार हवे। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव वाली। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी चल गा, चल गा। कदम छाँव मा।